हाँ जी मित्रों, किद्दां सारे? आई होप सारे ठीक ठाक होणगे। अज दी मैं वीडियो बनाउण लग्या वां, तुहानूं अज कुछ नवे बच्चों शौक करावांगे। जिहड़ा पहला बच्चा मैं तुहानूं दिखाउण लग्या वां, ये हैगा अल्फनोका जिहा, खट्टियां अखां दा। आ चेक करो, खट्टियां अखां। ये देख लो चुंझ दी, ये पल्ले चेक कर लो, वाइब्रेशन चेक करो। दुम है दी बंद आ पूरी। दुम ये पंजे, ये बच्चा जी मैं छड्ड के भी दिखाऊंगा बाद चों। और थोड़ा नैक्सट बच्चा दिखाना। आ देखो, हाँ जी आ नैक्सट बच्चा देखो। ना तुसीं इहनूं नीला कह सकते हो, ना तुसीं इहनूं भूरा कह सकते हो। यह हैगा दरम्याना जिहा बच्चा, इन बिटवीन जिहा आ जांदा, सलेटा जिहा ही बिच ही मखियाला जिहा। देखो कलर बहुत सोहना बनया दा। आइज देख लो, पुतलियां देखो जो कहते अखां चों बाहर आ रही ने। ये चेक करो, ये देखो। मैं तुहानूं पल्ला दिखाना। आ चेक करो पल्ला, पर उत्ते पर देखो किवें चढ़िया है। हाँ देख लो, ये दुम देख लो हुण, बंद दुम। ये हुण ये देख लो तुसीं पंजे, थोड़ा थोड़ा मौजा ये मौज आई हुई आ इन्हां दे। ये नौ ये देख लो, जही जी चुंझ आ चॉकलेटी जी, ओहे जी ये पंजे ने। आई मीन नौ, ये बैंड पिया है मेरा, मेरे नाम का बैंड पिया है। बच्चा बहुत सोहना बनया, नाले पूरी फुर्ती है अंदर। फिर देख लो चपटा सर, पेपर सर जिन्हों कहते होंगे। हुण तुहानूं नैक्सट दिखाने। हाँ जी ये नैक्सट बच्चा देखो, ਇਹਦਾ कलर भी तुहानूं बहुत पसंद आना। ਇਹਦਾ भी ਇਹਨੇ ਅੱਖ ਅਜੇ पूरी साफ की नहीं हैगी, मैनू लगदा ਇਹਨੇ चिट्टी कर लेनी अख। काली चुंझ ते ਇਹਦਾ पल्ला देख लो, ਇਹਦਾ भी देखो पल्ला पूरा शानदार। ਇਹ ਜਿਹੜਾ ਮੇਰੇ ਕੋਲ जीरा बच्चा पहला भी ਉਹਦੀ ਵੀਡੀਓ, ਉਹਦਾ ਭਰਾ ਵਾ ਇਹ। ਤੇ ਇਹਨਾਂ ਦੀ ਦੁੰਮਾਂ ਦੇ ਤਾਂ ਕਿਆ ਹੀ ਕਹਿਣੇ ਆ, ਇਹ ਤੁਹਾਨੂੰ ਦਿਖਾਉਣਾ। ਇਹਦੀ ਪੂੰਛ ਦੇਖ ਲਓ, ਇੱਕ ਪੱਤਾ ਪੂੰਛ। ਤੇ ਇਹ ਦੇਖੋ ਤੁਸੀਂ ਇਹਦੇ ਨੌ, ਨਾਲੇ ਪੰਜੇ ਦੇਖ ਲਓ, ਕਾਲੇ ਕਾਲੇ ਜਾਮਣੀ, ਕਾਲੇ ही नौ ਇਹਦੇ। ਇੱਧਰਲਾ ਵੀ ਤੁਹਾਨੂੰ ਪੱਲਾ ਦਿਖਾ ਦੇਣਾ ਖੋਲ ਕੇ। ਆਹ ਦੇਖੋ, ਆਹ ਲਓ, ਕਰੋ ਚੈੱਕ। ਇਹ ਆ ਬੱਚਾ ਪੂਰਾ। और थोनों मैं तिना छड्ड के दिखाना अंदर, तुरते फिरते देखो किहे लगते हैं। आ देखो मित्रों,
ਫੜਨੀ ਇਹਨਾਂ ਦੀ। ਇਹ ਬੱਚਾ ਵੀ ਜਿਹੜਾ ਬੱਗਾ ਜਾਂ ਕਾਲੀ ਛਾਤੀ ਹੈ ਇਹਦੀ, ਕਾਲੇ ਕਾਲੇ ਦੇ ਵਿੱਚ ਫੰਗ ਆ ਪੱਲਿਆਂ ਦੇ, ਇਹ ਬਹੁਤ ਘੈਂਟ ਬਣਿਆ ਵਾ, ਤਿੱਖਾ ਪੂਰਾ। ਆਹ ਦੇਖੋ ਤੇ ਹੁਣ ਤੁਹਾਨੂੰ ਦਿਖਾਉਣਾ ਮੈਂ ਕੁਛ ਬਾਲੇ ਛੋਟੇ ਆ ਬੱਚੇ ਛਤਰੀ ਤੇ ਲਾਉਣਾ ਮੈਂ। ਆਹ ਦੇਖੋ ਛੋਟੇ ਛੋਟੇ ਬੱਚੇ ਨੇ ਛਤਰੀ ਤੇ ਲਾਉਣ ਨੂੰ ਛੱਡੇ ਹੋਏ ਨੇ। ਨੀਲਾ ਬੱਚਾ ਇਹ ਵੀ ਬਹੁਤ ਸੋਹਣਾ ਬਣਿਆ ਵਾ, ਤੇ ਬੱਗਾ ਤੇ ਗਾਹ ਦੇਖ ਲਓ ਬੱਗੇ ਵਾਲਾ ਡੱਬਾ ਆ। ਚਲੋ ਓਕੇ ਮਿੱਤਰੋ, ਹੋਪ ਤੁਹਾਨੂੰ ਵੀਡੀਓ ਵਧੀਆ ਲੱਗੀ ਹੋਊਗੀ। ਤਾਂ ਫਿਰ ਮਿਲਦੇ ਹਾਂ ਨੈਕਸਟ ਵੀਡੀਓ 'ਚ। ਓਕੇ ਜੀ, ਬਾਏ ਬਾਏ।